भोजपुरी के 5 अइसन गाना जौना के सुनला के बाद रोअल नइखे, दिल खुश हो जाई और वो भी पूरा डीजे के साथ यानी पूरा गाँव में और चाहे कहीं पे भी पूरे परिवार के साथ भी सुन सकतानी। 5 अइसन गाना बाटे भोजपुरी के जौना के बिंदास कहीं पे भी सुन सकतानी। तो चली ना शुरू करतनी आज के वीडियो और बतावतनी 5 उ कौन सा गाना बाटे जौना के रुआ कहीं पे भी और किसी के साथ भी सुन सकत। तो चलिए 5वां नंबर पर गाना बाटे जौना के नाम बाटे अखिया के काजल, जेकर गायक बारे धनंजय ढरकन। तो एक बार ई गाना के जाके जरूर सुनेम। हाँ, सबसे पहले ही बता दी कि ई कोनो पेड प्रमोशन नइखे, यानी ई कोनो भी गाना के प्रमोशन नइखे। तो और एकरो से भी अच्छा और बेहतर गाना सुने के चाहतनी रुआ सब तो हमरा ई वीडियो के 4 नंबर पे बाटे जौना के गाना के नाम बाटे दिलवा लागल तोरे से और गायक बारे विजय चौहान। तो इहो गाना भी लाजवाब बाटे और भोजपुरी में धूम मचा के फेंक देले बाटे। तो एक बार एहू गाना के भी सुनल जाओ। तो 3 नंबर पे गाना बाटे जेकरा के रुआ अच्छा तरह से पहचाना तानी जा, जेकर नाम नीलकमल सिंह हा, जेकर गाना हिट पर हिट जाला। अगर भोजपुरी में पवन और खेसारी के टक्कर दे वाला केहू बाटे तो उहे के जेकर नाम बाटे नीलकमल सिंह। तो चली ना गाना का नाम बताओ तनी कि गाना का नाम आखिर बा कौन। और सबसे पहले ही बता दे कि ई गाना भले ही म्यूजिक के कर पुराना बाटे लेकिन गाना लाजवाब बाटे। गाना सुनला के बाद दिल खुश हो जाता, चाहे वो कहीं पे भी सुनी बॉक्स में चाहे हेडफोन में। गाना बाटे गाना। तो गाना के नाम बाटे कजरी गावेला, शायद यही प्रकार के कोनो गाना के नाम बट गाना बहुत ही अच्छा बाटे। तो एक बार सुने और फिर बताई कमेंट करके। तो चली ना अब 2 नंबर और 1 नंबर पे जाने खातिर तैयार हो जाई। तो 2 नंबर पे जौन गाना बाटे जेकर नाम बाटे बदारवा, जेकर गायिका स्नेहा उपाध्याय बारी और गाना लाजवाब बाटे भाई। भोजपुरी के ई टॉप 2 नंबर गाना बाटे हमरा वीडियो के। चली बताओ तन 1 नंबर पे कौन सा गाना बाटे। तो चलिए 1 नंबर के गाना के नाम बताओ तानी जेकर नाम बाटे आँखों में नींद ना। और गाना भाई सुनला के बाद लाजवाब, काहे से कि ई गाना हम ही खुद 10 से 15 बार बॉक्स में सुनले बानी और गाना काफ़ी टॉप लेवल के बाटे भाई। पूरा परिवार के साथ सुन सकत हरी। जेकर गायिका बानी रेखा रागनी और गाना भाई लाजवाब बाटे भाई। इतना बिंदास जाके सुनल जाई, 5 गाना टॉप लेवल के गाना बाटे। अगर थोड़ा भी कोनो कमी हुई तो वीडियो के कमेंट बॉक्स में रुआ गाली दी चाहे कुछ भी दी, लेकिन एक बार गाना ये सब सुन के जरूर हमें वीडियो के नीचे कमेंट करें। तोहनी सब जाके एक बार ई गाना सबके सुन लेवल जा, कोनो एमे पैसा नहीं लागत। जाइए और एक बार यूट्यूब पर सर्च करके सुन लेवल जा। तो चलिए हम वीडियो के यहीं पे करतनी एंड।